आ वो बड़े बड़े मॉलवा में आगे एगो डमी बनावा रहेला। कैसे चिन करे जैसन लड़की के कैसे जियो बेटा जियो न तो यही जैसे ज्यादा तहार दूर घरों नहीं खे मारम की धोइले चल जाइए गाड़ी बोलेरो का गेट धक्का चल जाइबो। मनीषा जी आपका ध्यान किधर है? इधर है। आपका ध्यान सिमरन में है ना? हमार ध्यान सुमिरन में बा। तो रखो। अरे अब का मतलब बाई रुबाई के अरे अंगूरी में अंगूठी बा सगाई के पुरानका खाना आ पुरानका गाना आज हो मजेदार बा। पुरानका खाना यदि आज हो खाई तो 4 बजे जगा दी और रउआ ना जागो तो नेटवा दी। विचार कर गुड्डू भैया पुरानका खाना पुरानका गाना में का हम पहले के हमनी के दादा लोग पीछे बैठल बनी देखी 75 बरस 80 बरस 85 बरस के बूढ़ो बाबा लोग बैठल बाड़े तो 24 छोला खा के रोल खा के पुलाव खा के बर्गर खा के ना पुरानका खाना खा के आज देखी उम्र पुरानका खाना देखी एगो बूढ़ो बाबा का गम छीले बाबा मोछ बुझाता रे कि अब हियो टाट कइले बाड़े देखी अब हियो देखी उनकर शरीर तो मोछ लगता कि तलवार है। मोछ लगता कि तलवार हो। अब हमनी वो उम्र तक ले जीव ई तो रोज 24 खाता रही ठेला पर ये तो गोलगप्पा घिचेली रोज गोलगप्पा खाता रही पुलाव खाता रही त कहां ले जीव पुरानका खाना हमर गार्जियन लोग खइलस गुड्डू भैया विचार करी का मकई के भुजिया मड़ुआ के रोटी चना के सत्तू बाजरा के रोटी आ 100 बरस 150 बरस तक ले जिया तारे लोग नाना प्रकार के व्यंजन खातर ई का हो अरे होई ल रसगुल्ला बा होई गारी होई बैगन पोला बैगन बरी हो होई ल आज लोग 60 बरिस में मर जाता रे। आ पुरानका गाना जे पहले के ब्यास लोग भरव शर्मा ब्यास नथुनी ब्यास गावस तो लगे कि अरे बाप कोनो गायक कलाकार ब्यास गावता रहे आज कैसन हो गइल आई हो दादा गावे में शर्म लागता। आज के डेट में जितने चीज पुरानिया बाबा लोग धोती पहन के आई लो खबर हुआ सब तनी मानी धोती फाट जाओ तो रउआ बाजार जाए में चाहे मुजफ्फरपुर जाए में रउआ के लाज लागत होई आज जितने फाटल बा ओ करे उतना कीमत बेसी बा। जैसे बड़ा बड़ा मॉल में जाए मुजफ्फरपुर चाहे पटना मॉलवा में जींस रख रहेला जींस 5 जगह जींस में फाटल बा ओकर कीमत बा 5000 10 जगह फाटल बा ओकर बा कीमत 10000 आ जींस के नाम बा कटी फटी बुझाई कि कोनो कुकुर नोच देले बा आ वो बड़े बड़े मॉलवा में आगे एगो डमी बनावा रहेला कैसे चिन करे जैसन लड़की के कैसे जियो बेटा जियो गाड़ी में के बदला प्लास्टिक वाला बेटा के कहा रे बेटा तोर जब मौसा लगा हो तो से कहा को वो स्टैचू को बोल रहे हैं स्टैचू अच्छा स्टैचू के बोल कोनो खेला ना है गौनी हो बड़ा सुंदर लागल है एकर हम बाद में जवाब दे लेकिन घमंडवा ठीक लेकिन घमंड ना करे के चाहिए रख लो मन
का कही हम होपलेस हो गल बनी हो ब्यास के खाली चलते अरे बाप रे बाप लेकिन ताह ना करबे आज हो दिन कना आज छोड़ देले रह आज हम मुंडे बना के आइल बा अरे ब्यास कम बुझाता मद छोड़ावेला हुए ओइसन डांस करत तनी हमरा के कहनी हका दू हमरा के एगो बात कहनी हो कि हम बीडीसी हुई घमंडा फूलतनी उल्टा चरकतवाल का डाटे चरकतवाल का डाटे लंगटा घूम घूम कपड़ा बाटे कदुल्ला हो शेरवानी पहन लो कोट पैंट पहन लो अपने बुझाता मद छोड़ावेला हुए हम हालांकि कदू बीडीसी प्रत्याशी होई घमंडा फूलतनी हमने के तो होई सा हमने के होई सा लेकिन रौरा बुझाता वार्ड होई वार्डो ना वार्डो में के वार्ड बुझाता वार्ड में रो दुगो वोट मिलल मुश्किल बा गली गली घूम के वोट मांगता नहीं लेकिन क्या करे भेटी नहीं वो छाए भाई से मिलेला छा भाव करता नहीं गीत गौनाई के बात करता नहीं कि नारदी विदा में के नारदी विदा के ब्यास खनी रोरा लगता नहीं ऐसे ही नारदी विदा के गाय खोला लो ज्ञान बाटता अरे लोग गाय के लिखा के बता का हो गई हे महाराज अरे वो नाचो तन त बुझाता दिना हगुआ वतनी अरे और लोग गाय के ना नारदी विदा में ऐसा ही होला ऐसा ही होला बुझाता मार उतना बनरो ना कूदत हो नारदी विदा में गावत रहनी भिखारी ठाकुर सिपाही चचा गायत्री ठाकुर जी वो सब लोग नारदी विदा के गायक रहे रो अपना के नारदी के में समझ रो अपने के नारदी में समझता हाय रे बानर अरे माई के वंदना गावतानी तो सुमरन वंदना करतानी सुमरन वंदना शांति के चीज हट अरे और हमार बुझा के हुला होड़ो मचा के धो दे रउआ नाची आस्ते आस्ते लय में नाची बेसुरा मत नाची नाचो तन बुझाता हाड पे नहीं दे में झुकल बार माई के बुलावत तनी के माई के भगावत तनी रउआ बड़ी पहले एगो पुरान फिल्म आई रहे नदिया के पार बड़ा सुंदर में एगो नदिया के पार ओमे बड़ा सुंदर एगो गाना रहे अंतरा का डाल दी अंतरा ओकर हरे चंदा अरे गुंजा एक दिन तेरी सखिया अरे कहती थी जी ई सब कलाकारी हो खाली खुदाला से ना हो खाली मद छोड़ावला से होई बुझाता मत छोड़ा गल बे त हाड अंटा के चुम्मले तरस ए मैं तू जकरा के चाह दलू ओकरा के हीरो बना दे हल जकरा के चाह दलू जीरो से हीरो बना दे हल तू जकरा के चाह देबू ओकरा के हीरो से भी जीरो बना सकत प्रमाण बा त हटाया जकरा पे हो जाला ओकर किस्मत खुल जाला जैसे मैं देख ली ब्याह जी कहबे कहने खेसारी लाल के खेसारी लाल के देख ली सुने के मिलेला कि भैंस चरावत में गावत गावत पीरियड के लिट्टी बेचे में कहता के हुलिटी बेचे में माई जानता रही लेकिन ई सब बात माइया जानत तारी कि आदमी कैसे बढ़ल बा रौरा जकरा के चाहनी ओकरा के का से का ना बना दे जैसे में कालिदास करिया जौने डढ़िया बैठा रहले उहे डढ़िया के काटत रहले उराही धके रहल जा उराह धके अगर केहू जा तो कहस कि तनी दूरे हट के जाई हलो न त डढ़िया गिरी त कहीं मरोड़ जाई बल लेकिन ओ पूर्वक कई समझ में ना आवे कि जौने डढ़िया पर बैठल बनी उ डढ़िया काटत तनी सबसे पहले तो हम ही गिरल अरे भक्त हतर का तुहरे भरोसे
तनिको कूद फान भइल है ए एमे तनिको भइल है हल्का सा झटका देखा दिया रौरा सुमरन वंदना करत तनी त सुमरन वंदना खाने करी पूजा पाठ करत तनी शांति के जीजा तनी ओकरा के शांति से करी उ शांति रहल शांति रहला पूजा तर एकदम ब्रेनिया कट ले अरे जब नहीं हो रहा तो बुझा साइकिल के चोइन चढ़ावत तनी रौरा कहा तनी कि मनीषा हम मार दम की तू घरे चल जाबू बलोरो धले लेकिन हम मार दे हब नु तैयारवाल धले अरवाल रोल लगवा छैटी बिने लगे तो बीने हां घूम घूम के बेचे बड़ा सुंदर एगो लय आहा पवन भैया के आई रहल कैसे कैसे कि तो हके बनक लइने कोनिया कोनिया भाव करत नहीं तो तनी भाव करी के केहू के दिल में घाव हो जाए रोरा तता है ना कर तनी बुझाता लोग के सांपे लोटे लगता दिल जैसा रोरा भाव कर देता नहीं अरे बाप रे बाप रोरा जब ओढ़नी है तो कहत नहीं मनीषा कहब कि हम छक्का लागत नहीं ना हम काहे के कहब जब अपने मुंह से हमने जो कहे के छक्का कहे जाई सो और जब अपना पे छक्का बन जाता रही हां एमे कहला के का जरूरत बा रोरा तो खुदे लौक जाता है खूबे चिन्हा देता नहीं लोग बड़ा सुंदर एगो पवन भैया के गीत आई रहलक ह कि तो हके बनक लइने कोनिया ए धनिया तोहार झेले खातिर कोनिया धन हमर धन सब माना का बैंक में रखा होई जवानिया औरतिया कहतिया कि मन में जे तोहरा अरे सब तो पतरे को मरिया जिंदगी भर रही ये भक्त भगवान से कहले ये भगवान से कहले तोरा ये लगता ई केंगे गीत गौ नहीं भइल है हां रौरा तो बुझात एकदम छोड़ी लीले लीले बन करंट लग गइल बटे वाह यही लय के सहारे गणेश बाबा के लय के बुलावता आहा म्यूजिक से आ जाता वाह मास्टर बहुत बहुत का बाबा समाचार ठीक हम बोलाई ले ला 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 हम बोलाई ले गौरी के लाला नवा लालानवा के बाबा यहाँ ही देखाई दरस हम सुनला बनी का पिया पिया लड्डू यह भोजवाला पिया पिया लड्डू राम सबली गणेश भगवान की तो जहाँ जा बोला Hey!
रही है, ये छुद रही है। ये छुदर के काम हो। ये है एकदम ओरिजिनल छुदर के काम है। आ गइला बड़ा का तुम। हम त ई ना कहनी है कि रे नाची। हमरा रे के कहनी है। आई हम त कहनी है कि रे ब्यास होई एगो। वजन में होख, वेट में होख। उहा का ब्यास ना ले लेना सही। अरे तो हॉलुक बानी महाराज। आतना हॉल कर हो जाए ना दादा। ये हल कोई हां तना हम हॉल के ब्यास ना देखल। हां ब्यास रे बस संतोष पागल मत बनी। हम संतोष पागल ना हई जा। गुडू चाचा के तरफ से मिलल। चरण बार लागत हटी कम जय हो कहे के बका ना छपर ना छानी सब कहे अब घर आई बक्स छोड़ा था बक्सा छोड़ देता टे। तार टाइट करो भाई। फिर हमरा भैया की तरफ से पुरस्कार मिलल। विक्रम जयमाला स्टेज लाखों लाखों पुरस्कार मिलल। सजावट करावे के बा। अगर जकरा सजावट करावे के बा ब्यास जी, गाड़ी के- अगर ओरा सजावट करावे के होखे अपना गाड़ी के सवाल करवा ली रहो। गाड़ी के कहत टे। हालांकि भोजपुरी शब्द दो अर्थी हलई हटे। हाँ जी। अगर एकर जवन समझ हो गोरखी गड़िया के सगा करा जकरा भी अगर ऐसा तरीका के काम चाहिए सजावे के पापा जी के फेर में बड़ा मार के स्टेज से रखो। जयमाल के स्टेज सजावे के होखे तो सजा दे हम हमर भैया। सजा दे हम में कोनो दू राय नहीं खे। यहाँ के सजावे में पूरा आगे रहिले। लेकिन यहाँ से रौरा लोग से पैसा ना ले हो। ना जी फ्रीओ में काम होला। हां खाली साल के छीने में के फ्रीओ में काम हो जाला चाहे 2-4 महीना के बाद होते हो। काहे कि यहाँ के बड़ा दिलदार बा। चाहे नहीं हो देम तो वो काम चल ना कहे ना देम हो। अरे भक्त हो तेरे का कि पान चढ़ फूल चढ़े और चढ़ पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा और का चढ़े कि लड्डूवन के भोग लागे संत कर से। गणेश भगवान के दरबार कैसन हो? कैसन भोलेनाथ के दरबार कैसन हो? कैसन पूजनीय हो, हाँ सराहनीय हो। हाँ जी वो परिवार में सबके एक नजर से देखल जाला। हाँ अरे हमनी के यहाँ के आजकल के भइल बा आहा तू बड़का तो हम बड़का। हाँ सब कोई अपने अपने में भूलत है। अरे छोड़ी ओमे ऐसा परिवार बाटे हाँ। कि सबके एक नजर से देखल जाला। हाँ सबके बराबर पूजा होला। होला सबके बराबर पूजा होला। होला 2-4 गो आदमी बजे कर पूजा ना होला। ना होला जाना ना बात जाने वाला बात भोट होत का पान चढ़